जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज स्वागत करत हूँ आप सबके। उससे मेरा क्या फायदा? अभिनंदन है, आभार है आप सबके। आप मन वीडियो देखथो तेला। ए दे, मुंडी भाई चहल खेलात हे। अब ये नहीं है, अभी छठे नहीं होय, मटमटा है तो कोहमट लो जाऊँ, कोहमट लो। अच्छा। लो जाऊँ। कितने बजे आबे? कितने बजे आबे? एक महीना बाद। हाँ? एक महीना बाद। दुकान के ऊपर धंधा पानी बढ़ जी, कौन दुकान देखी यार? मैं कैसे रहूँ के यहाँ से? एक महीना बाद। का के? तोर भी ना? बने बने खात हन नहीं दादा। का बने खात हन? रोटी, रोटी। रोटी, रोटी, मस्त। अंगाकर रोटी। अउ मुठिया। ये देख, अभी, सुन ना, ये कब खात माल? ते कब खात हस, पता है? ये कब खात हस, जब आप, अभी मतलब डिलीवरी के बाद एक महीना कुछ नहीं खात हस ना, कुछ नहीं बने ना, ना रोटी बने, ना चटनी बने, मतलब ना, का बोलते हैं, ए पे इडली नहीं बने। और जब अब एक खाए पड़े नहीं, तो अपन रोज का कमा अपन खाए पर नहीं खाता, बोलो ना हाथ। वो अपन खाए के चक्कर में थे, मोर नाम लेथे, अपन खुद खाना रहथे वो। चाइनीज पकौड़ा? चाइनीज के सुरीली नाम जानते हैं? ओ, पकौड़ा में का डालथे, बता दो। ले ना, ले ना, बता ले। पत्ता गोभी ते एकदम ओ, पत्ता गोभी नहीं, ओ हे, ओकर, ओ, ये हे लग। पत्ता गोभी डालथे, अउ का डालथे ओमे? मैदा। हाँ, अउ? अउ नमक डालही। मैदा नहीं, अउ का, एक ठन का डालथे? सोडा डालही। सोडा नहीं, एक ठन अउ का? एक ठन, हाँ, वो डालथे। मैदा में तो पूरा हो जाही यार, वहाँ। भाई, ये बन जाही, कड़ा, कड़ा, कड़ा बन जाही। नहीं बने कड़ा। एक ठन डालथे, बता। एक ठन डालथे। अरारोट। हम कब बताबो, अतना भर डालथे, हम तो जानबे तब तो। तेना और सिना। देख भाई, देख ले, जाने ही वहाँ चाइनीज पकौड़ा बनाऊँ का है। देख बचल चाइना की स्पेलिंग बता दे। दिमाग खराब मत कर, मैं नहीं बताऊँ, जानती हूँ, नहीं बताऊँ। ले बता ना। हम सब जब तक नहीं बनाऊँ वीडियो तो। बता ना, चाइना। सब मन बोलथे, मोर बेइज्जती कर सकते। तो चाइना की स्पेलिंग बता दे, मान जाऊँ। अगर ते बीए पास होए हुए नहीं है, अगर ते बीए सही सही पास होए पढ़ लिख के, तब ते चाइना की स्पेलिंग बता। हाथ डिलीट कर दे, मैं नहीं आता वीडियो। तो हम तो लाते नहीं, हम तो कैसे लाते हैं? ते चाइना की स्पेलिंग नहीं जाना क्या? डिलीट कर। ए, मैं नहीं बना, बता। ये हाल है देख, ये वाला बन गया। भड़क गया, आज भड़क गया। भड़क गे, आज भड़क गे। झारा डुआ मत मार, मार, मार दिल ऐसे लगथे। ए, लाइट। ए, काले भाग। हंसत, हंसत हे, हंसत, हंसत हे, हंसत हे, हंसत हे। हाँ, देख। आईना में दिखा, हंसत देख रहे थे। तुम करे का ना वो? मुंह फूल के बात है। स्पेलिंग पूछे तो एकदम भड़क गए और रोटी बना है। ते रोटी मतलब गाय मतलब दूंगा। अपन घर वाले ला ज्यादा परेशान भी नहीं करना चाहिए। हम अगर होटल है तो मैं परेशान कर सकता हूँ, लेकिन तुम अगर दुकान उकान होटल वोटल नहीं रही ना, तो तुम मत करो परेशान, नहीं तो खाए पिए नहीं मिली। बने के बाद में कोटना में डालूँ तो नहीं दूंगा। तो कभी कभी ज्यादा हो जाते ऐसा लगते मोला, है ना। और बहुत दिन से थोड़ा मैं मस्ती मजाक नहीं कर रहे हूँ ना, इसलिए थोड़ा से मस्ती मजाक कर रहे हूँ, ताकि इसे मतलब इसे माहौल नहीं मिल सकत रहिसे। और शायद कभी कभी बुरा भी लग जाते माहौल बाद में ज्यादा होते ऐसा लगते। तो गाली झन दो सबको, जो भी देखत हो, है ना, वो बेचारी बुरा तक नहीं माने, एक तरह गुस्सा होथे, तहन मान जाथे बेचारी। कैसे बोली? वो तो बेचारी, बेचारी मतलब। ऐसन घर वाली सब लोग मिले, बेचारी एक तरह मान जाथे। और दुकान के साफ सफाई करना है, पहले हैं? बता दे। हैं? दुकान के। मनाबे तन काम किया चालू हो जाथे। मैं पहुंच जाऊँ, पहुंच। चलो, मैं जाता हूँ, आज पोहा खाए ना। तभी तो कॉटन डालू का हाथ रह जाए। हैं? एला कथे प्यार। देख, अभी का किस गुस्सा रिहिस त कोटना में डालहूँ किस हे। अब का कहत, पोहा खाय ल जाहूँ केहेंव त, मैं रोटी बना के चौक खाइस कहत, है नी? एला कथे का मया, मया। मया, मया 3, हम मया 4 बनाबो, कैसे? हैं? काला? काला? काला बनाबो का? एल्बम? लइका ल बाढ़न देख। ये बाबू, बाबू सो गे। सुन ना, तेहा ना, ते रिसाय मत कर। मैं तो अच्छा गाना गाते, हे ले हूँ। तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा। कब ले हे? अभी एनिवर्सरी पर कोनो साड़ी लेके दिस हे? हाँ, वो छट्ठी करे मम्मी बर लेके दिस हे। हैं? अउ पैसा कोन पटाइस हे? आ गई थी लाइन में। हैं? तो मरी ले हम। मतलब लूँ तो मतलब लूँ, काकरो बर मतलब कथे, इसे कथे, कथे। बोले ना, कहाँ से बात कर है। तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा। बेसुर में। का बेसुर? सुर जानथस के प्रकार के होथे? सा रे गा मा पा धा नी सा। हाँ। मस्त लगा गाना तो बना, गाना। हैं? गावा गाना तो बर। हैं? नहीं। अब मोला पप्पू कथे ता। तो बोलथे ना। तो भूरीच कथे वहाँ, कोंघर टोला में। भूरी मतलब कतना सुंदर, मतलब भूरी कथे, जाने? हाँ, चल, गोरी ज्यादा मोला फुला मत। गोरी मन ला भूरी कथे, गोरी मन ला। हैं? ते का हे? ते तो एकदम गोरी मन हे, ते मतलब बिलवा हे कथे। तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी ना। का कथे? सोन का कथे यार? डेडिकेट करत हूँ मोर घर वाली ला, देखे ले। भाग गे थे यार तो। ये तो अब फिर से गात हे, लिरिक्स याद होगे। तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। ते बोल ना, बड़ कंजूस की, मैं तो अच्छा हूँ नहीं, तो नहीं कह सकस। आगे ते बोल ना। गाना, गाना। खवाए पियाए बर हे का, बाकी अपन पेट भरना। कुछ भी, कुछ भी, कुछ भी। फ्लिपकार्ट कहीं कुछ भेजबे, तो का पैसा हे ते ले देना कथे। अब ला मंगा ले कथे। अरे मोला काली मंगा रहा है, काली, काला भेज रहा है व्हाट्सएप में, मालूम? अभी लइका नानचुन नहाए के लिए नहीं, तो टब, वो टब नहीं आथे लइका मन के नहाए मन के, तेला भेज रहा है। अउ काली वो बड़ा ट्राइपॉड नहीं थे, जैसे लंबा वाला, जैसे सीधा करे ट्राइपॉड, तेला वो ब्लॉगिंग करे बर का। घर में कहाँ है वो ट्राइपॉड, कहाँ है? एक ठन लाल वाले है। घर में ट्राइपॉड ले हूँ का, बस 450 के, ते में नहीं कर सके। का? ओकर वैसने वाला ट्राइपॉड है, छोटे मिनी ट्राइपॉड है ओकर हा। पूछ ले भाई कॉल लगा के। मिनी ट्राइपॉड है, तो बड़े वाला ट्राइपॉड लगा लेके थे। करना ही आदमी हाथ में भी कर ली, हम कैसे हाथ में करते हैं दे? सब में, हैं? 8 बज गे, मैं पोहा खा ल जात हूँ, एक पोहा खा ना, रोटी 9 बजे खाऊँ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी मैं ओकर से ना एक ठन एकदम सच्ची वाला पूछूं। अच्छा। और तो का पूछूं तो ओला देखत रहो आप मन, वहाँ भी बाबू ल पाए हेवे और गेट कर हेवे। ठीक है। और मैं दे, का बोलथे, डेंगानी में हवं, स्कूटी में बैठे हूँ, ओकर से सच पूछत हूँ। आ तो बता, मैं पूछूं तेला, सच्ची सच्ची वाला बता, फेंके वाला काम और घुमाए वाला काम मत कर। उससे मेरा क्या फायदा? बैठ ना था। ले वहाँ देख कर बैठ, देख कर बैठ। घुमाए वाला काम मत कर, एकदम सब एक एक हम बोलबे हो। हाँ, एक के बार बोल। ले। बता। का? कतना प्यार करथे? कैसे रोग मया के? ते हा ना घुमा मत, ते हा करथो कि का ना का उसने वाला, ते बाल वाल वाला मत कतना बोल। करथो कि कैसे नहीं, कतना करथो कि नहीं, ते गिन ले कतना है तो सर में, सिर में बाल। सिर में बाल है कि नहीं है, तो पूरा बोल ना का। तब कैसे बोल? पूरा बोल ना का, शुरू से। पूरा बोल। मैं इतना करता हूँ, ठीक। मैं तो उतना करता हूँ, पूरा बोल। बोल ना। बोल ना। मैं तोर से इतना प्यार करता हूँ, बोल। इतना करता हूँ कि बोल। अच्छा। दिमाग खराब मत कर, मैं तो बोले हूँ, तो पूछ। लइका, का बोलो, का? लइका है रे। का बोलो? मैं पर पूछा तो बोल। का बोलो, बता ना। मोर से कतना करथे, लइका। जो सिर में इतना बाल, इतना गिन ले कहाँ? तब बोल कहाँ थों मैं हा तोला, मैं अतना करथों तो दिन में बाल उतना। मैं तो वैसे भक्कम प्यार, भक्कम। कुछ सुनना है? छत्तीसगढ़ी बोलना। मैं तो सिर्फ अकराच से मया करता हूँ, अकराच से। कुछ बोलना है? फेंकत हे संगवारी हो, निकले के जैसे कि मोर ला भड़कथे मोर बर। रात रात के झगड़ा करथे मोर संग। कौन झगड़ा करथे? ये। कौन है? रात में लइका कायल ना कम हो गए। पहले नहीं, लइका नहीं रहित ना, खच झगड़ा करे, खच झगड़ा करे। मोर टाइम नहीं मिले, इतना बिजी चलत हूँ, रात में 11 बजे, 12 बजे हूँ, टप ले सुत जात हूँ। हाँ, सुते मोबाइल में। कौन देखत रथे? का? ते हाँ। कल फिर सोऊं एक कनक के बाद। कहाँ सो हस? झगड़ा मत कर, लात दे दूँ। लात में पहली बार, देख, लात में देहूँ करके भक्कम दे। रुक जा, हाँ। पहली बार लात में मार नहीं सकत मोला। अतना हिम्मत नहीं है करके। अतना हिम्मत नहीं है। ऐसे, ऐसे मार के दिखा। मन हा, सॉरी, शाम के टाइम हो गए, लगभग 4 बजने वाला है। और ये देख, दिन भर में 10-15 घाव बाल ला बना डालथे इसने। बना रही हूँ। त अभी ना एकर, अभी ना, हाँ, कोई मेहमान आने वाला है ना जी। चाय बनाना था, ओकर बाद तो तो बनाहूँ था। आने वाला है अभी। फोन कर रहिस हे, बोल रही माबे लेके। और संगवारी हो, अभी ना छट्ठी होने वाला है नहीं, तेकर बर बड़ सारा लकड़ी लानिस हे लेके, लेके लाइस का? एदे, एदे गुटका टाइप से हरे लकड़ी, इतना सारा लइस हवे गाड़ी में, मतलब आधा गैस आधा लकड़ी रही ना बनाए के हा, खाना बनाए के हा। अउ अभी चाय बनात हूँ त मैं हा, नहीं तो फिर भड़क जही मोर बर। चाय नहीं बनास, अतना टाइम लइस कहिके। अब मोर पिए के आदत नहीं संगवारी हो, त मैं हा भुला जाथों बनाए बर। मतलब रोज के, मतलब सो के उठथों, ओकर बाद मम्मी बना डले रथे चाय ला। 3 बजे आ जाथे होटल ले त, मतलब 2:30-3 बजे के आसपास आ जाए रथे। त मोला भुला जाथों मैं हा बनाए बर, त मम्मी बनाए ले रथे। मैं कोई कोई दिन बनाथों, उठथों त जे दिन याद आथे ते दिन तो नहीं बनाओं। दूध चाय पिए के आदत हे ना, त लाल चाय अच्छा नहीं लागे। दूध चाय पीथन हमन ह। कचर कचर का 3 मिनट हो गए, 2-2.5 मिनट लगता था बोलते। त मैं बोलथों त तोला का जलन होथे? जलन होथे, मैं बोलथों त। हम लोग को जलन नहीं। होथे तबे त बोलथस, कचर कचर मारथस, कि हम मारथन कचर कचर। ऐसे कोई आदमी रही तेकर सामने में नहीं बोलों, लेकिन मोबाइल में बोलथों, मतलब एकर सामने में बोलथों ज्यादा। तो आगे ब्लॉग में बने रहा संगवारी हो, आगे का का होथे तो दिखलाबो, कौन मेहमान आने वाले है वोला भी दिखाबो, तो कंटिन्यू वीडियो में बने रहो। 4 बज के लगभग, और मैं जात हूँ सगा मन लाए बर। दू झन सगा मन आते, दू झन नहीं, तीन झन सगा आते, मन लाए बर जात हूँ। काकि छट्ठी होने वाला है ना, हम लोग का छट्ठी की तैयारी, हम लोग का सगा सुधर आए चालू हो गए। ये सब कोंगट वाले मन आत हे पहली ले, एती डेरा डालबो कहात हे, तो सब एडहान ले एती सब पेरा बिछा, यहाँ एला साफ करे हे, कोंगट वाला मन सब पेरा बिछा के उतारा ही डाल ले। ये डाल ले तो कोंगट वाला बाहर दे। कोंगट वाला मन सुती कथे। कैसे बोल रही? बाद में चढ़ी कथे कोंगट वाला। तो मैं दू झन सगा ही ते मैं लाए बर जात संगवारी, बने रहा ब्लॉग में। मुंडी रोहित से लगत गाड़ी में बैठ गए हो, और मुंडी तक जाहूँ कि नहीं, ओकर भाई लेगहूँ कहात हो अंडा, बड़े गाड़ी में जात हन ना, तो अंडा लेगहूँ कहात हो, तो ओटरी रोहित से लगत मोला। वही दे दी। कहाँ आवे? रोही, रोही देखबे, रोही हो, रोही हो। रोही देखबे वा। उदलू का। ओटरी रो फिर। मैं याद है रोही की कोई दे। ला, ला, पीछे में बैठा, पीछे में बैठा। देखो, पहुंच गए हम अंडा, तो मुंडी हा रोवत रहिस हे, संग धर के आए हे। मुंडी भाई मुंडा। कहाँ हो तुमन? काबर आए? काबर आए हो? बाल झुंगली। काबर आए हो तुमन? हैं? नहीं जाना, आगे बिना कुछ जा। अंडा चौक में खड़े ना मन। बस आई फिर लेगबो, सगा मन ला आते मन ला। ये हरे अंडा के बस स्टैंड। देखो, ये भाई, मैं समोसा खात यहाँ एक बार। गाड़ी पार्क करे हैं तीर में, समोसा खाए भिड़ गए मन। खा रे मुंडी। मैं चाय पियत हूँ, फिर चलबो, आही फिर। दादाजी ने कहा है कि तो आगे देखा दे। चलो, चल, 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 चल। ए, समोसा धरे टुरा। और उधर के देख। देख, देख, छोटा बाबू लाए, छोटा बाबू देख। छोटा बाबू लाए, देख। छोटा बाबू लाए, वो देख। छोटा बाबू लाए, छोटा बाबू। तोला पाही वहा। पार्टी चालू हो गई, पार्टी, पार्टी। तुमन का खाओ? का खाओ तुमन? आओ, खाओ। खाओ का रे डोसा? डोसा खाओ, डोसा। चॉकलेट, तुमन चॉकलेट खाओ, चॉकलेट, ठीक है? हाँ, एकरे पानी दू है ले, काली निकालता। चल, पीछू खोल में, पीछू उतार, चल, चल। पहुँच गए घर, घर पहुँच गए, घर पहुँच गए। ले, खजाना निकाल दे दीदी। झन बाबू, ये दे। ये। ये दे। ये बड़े जन दिखा जानवर, 1 महीना के बड़े दिखा थे। 2 दिन के बड़े हो। छोटे, 2 दिन के छोटे ना। चलो नाचो, नाचो, नाचो। अरे, एक ले खुश तन दोनों झन नाच, नाची रहा। वाह, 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 चलो रे। तो संगवारी हो, कैसे लगिस वीडियो? बहुत दिन बाद ऐसे लंबा वीडियो बनाए के मौका मिलिस हे, काकि कंटिन्यू प्रोग्राम चलत रहिस ना, और थोड़ा सा एडिटिंग में भी थोड़ा सा ज़्यादा मैं फोकस करे हूँ, हल्का सा थोड़ा बहुत मेमेस वगैरह जो कॉमेडी क्लिप थे ना, ओला डाले हूँ। तो कैसे लगिस हे कमेंट बॉक्स में कमेंट कर दूँ। और रामायण के कारण कंटिन्यू मतलब इतना प्रोग्राम चलते, रात को 2 बजे, 2:30 बजे आना, तो फिर लेट हो जाए आए में, और सुबेरे फिर उठना भी थोड़ा सा लेट होए। थोड़ा जैसे उसिंदा ग्राम में तो माइंड चिड़चिड़ाहट थे ना, तो चिड़चिड़ाहट में बनाए के इच्छा नहीं, कुछ करे इच्छा नहीं हो, इसलिए ब्लॉग नहीं आत रहिस हे। और अब कंटिन्यू छट्ठी की तैयारी चालू हो गई है, हमर घर छट्ठी है संगवारी हो। बताहूँ मैं, आप ला आमंत्रण मिलही बिल्कुल, 1-2 दिन बाद आप ला आमंत्रण वाला वीडियो मिलही, तो 1-2 दिन बाद वीडियो आप देखे ल मिल जाही। आज की वीडियो कैसे लगिस? थोड़ा एडिटिंग हट के रहिस हे, बहुत दिन बाद वीडियो आइस हे, बहुत दिन बोलत रहिस हे कि कंटिन्यू वीडियो डाले करो करके, तो प्रयास करबो कंटिन्यू वीडियो डाले को। तो आज की वीडियो इतना ही, कैसे लगिस कमेंट बॉक्स में करो कमेंट कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।